इहे सोना माण्हू सिंध जा हो जमालो, इहे प्यारा माण्हू सिंध जा हो जमालो, इहे सोना माण्हू सिंध जा हो जमालो। जिए मुझी सिंध मत घोर पंहिंजी जिंद पर अपाए वतन का, जिए मुझी सिंध मत घोर पंहिंजी जिंद पंहिंजे अपाए वतन का, अपाए वतन का सिंध जा चमन का, अपाए वतन का सिंध जा चमन का। रात मुझे कंध तेरे आऊं मिलंदो अचां, रात मुझे कंध तेरे आऊं मिलंदो अचां, जिए सिंध आ चवंदो अचां, जिए सिंध आ चवंदो अचां, रात मुझे कंध ते, रात मुझे कंध ते। ॾियारो पूरी दुनिया में सिंधी मल्हाइनि था पिया। अॼु जो ॾियारो ईद जो ॾियारो आहे, सिंध जी तहज़ीब, सिंध जी तारीख़ ऐं जेको बि सिंध जॾहिं खां सिंध जो वजूद पियो आहे, सिंध जूं जेके बि रवायतूं आहिनि उनखे उजागर करण जे लाइ पूरी दुनिया जे अंदरि मुख़्तलिफ़ टेबलोस पेश करे ऐं प्रोग्राम मुनक़द कया वञनि था पिया। अॼु उन्हनि जी वॻड़नि में बि सुजाग नौजवान हितां जे प्लेटफॉर्म तां हिकु इहा आलीशान प्रोग्राम मुनक़द कयो आहे। असां हर साल मल्हाईंदा आहियूं, हिन साल बि मल्हायूं था इंशाअल्लाह। जेसिताईं हिन सिसीअ में साह आहे, सिंधु धरतीअ जो नारो ज़बान ते रहंदो, सिंधी सकाफ़त ज़बान ऐं सिर ते रहंदी, सदाईं सिंध आबाद हूंदी। असांजो इहो वचन आहे, जेसिताईं ज़िंदगी आहे सिंधी सकाफ़त जा नारा हणंदा रहंदासीं, सिंधी सकाफ़त ओॾींदा रहंदासीं इंशाअल्लाह। वगन टाउन में, वगन शहर में भरपूर नमूने से असां सुजाग नौजवान इत्तेहाद के तरफों मल्हाए रहिया आहियूं। इंशाअल्लाह हर साल जीअं हिन साल भी ज़बरदस्त जेको आहे असां मल्हाईंदा सुजाग नौजवान इत्तेहाद के तरफां। ये असां पूरी दुनिया के ॿुधाइण था चाहियूं त सिंध जी सकाफ़त कल्ह भी ज़िंदा हुई, अॼु भी ज़िंदा हुई ऐं हमेशा ज़िंदा रहंदी इंशाअल्लाह। हीअ लतीफ़ जी धरती सदाईं आबाद रहंदी ऐं सदाईं खुशहाल रहंदी।